हाव। म मारे घरेरी वाते को कोनी जना ई को म। हाव। मार घरेरी वाते छे। वाते छे। वा। संत लखन के जो पुराव छ। हाव। आणि वो वाते तमाम जते लगू घोकानी। हा, जते लगू कळेवाळी छेनी। कळेनी गोकुळ। हावनी। सज थोडाई मळ जावच। सज मळेनी भ्या, भारी कठीण छ। खोदत खोदत। हा, पाणी। पाणी। हा। आणि घोकत घोकत। ज्ञान। ज्ञान। हा। ज्ञाने सारू घणो घोकणू लागच। हा, जना ज्ञान कळच। जना तमामेन ज्ञान कळच। वा, वा, वा। ज्ञान अतरा सहभागी छे। छेनी। ज्ञान अतरा आधार वाटेर ऊपर छे। महाराज एक वाक्य को, तम सांभळे। हा। पेलोच को महाराज नामदेव, एर ऊपर फुल्ली मार द। हा। म सांभळन लीधो। हा। अन सुंदर वाक्य रे माई को, मोरेरो जीव सेवा भाया बचायच कोनी। हा, हा। मोरेरो जीव बचाय कोनी को। बचायच कोनी। हा। तम बेठे जतरा लोक खरंच वात को। हा। युट्यूब फोटो सरकार के म मुणा गाव। हा। जगदीशराव, स्क्वॉड माईक लायची कोनी? लायची? मन स्क्वॉड माईक द। पण मोरेर जीव बचाय कोनी। वा, वा, वा। बचाय कोनी केर बाद। हा, हा। मोरेन जना गोरमाटी दाबन लाय वेडे रमते रमते। हावनी। गोरमाटी दाबन लाय। दाबन लाय। हा। मोरेन दाबन लाय रे बाद। हा, हा, हा। वो मोर पेल भरारी मार दिनो। हवा। दुसर भरारी मोरेन उठणो कोनी हुयो। वा, वा, वा। अन मोर दुसर भरारी रे माई सेवा भाया रे कन गो। चला गो। हा। जर सेवा भाया शिकारीन के दिनो व। आता मोर आयच के। मारकन मोर आयच केताणी। हा, तो मारेच वाळे ते। शिकारी मार रे ते क बचाड रे ते? मारे वाळे ते। मारन खजाय वाळ रे। वा। पण सेवा भाया एक वात को। हा, हा। जो देखच, हा, उ बोले नी। अन जो बोलच, उ देखे नी। उ देखे नी। वा। ई ताकत मारे सेवा भाया रे माई जना वो मोरेन। हा, बचायो रे। जीवदान दिनो। वा। जीवदान दिनो, बचाय क न बचाय, तम बेठे जको लोक को। वा, वा, वा। सेवा भाया, हा, मोरेन बचाय क न बचायो? वा, वा, वा। पारी छोरीरो वेथडू बचायो। हा। म को तीसरो व्यक्ती सेवा भाया बचायो केन? केन बचायो? तीसरो व्यक्ती मरगो जेन। हा, कोण सेवा भाया? केन? सेवा भाया बचायो केन? हा, हा। दुसर एक वात। हा। महाराज अबाल को। काई? तमामेन काई हंडीरो महत्व काई छ? हा। हंडीरो महत्व काई छ? काई छ? वा। तमाम से बीज पेरे जा खेतेर माई। हा। खेतेर माई? से बीज पेरे से बीज पेरे जा, खेतारी तमाम से कर रे जा। वा, वा, वा। वडद जर खेतेम काळ घाले। हा, तो धोळो। वडद। हा। खेतेम काळ घाले। तो धोळो अंकुर फुटच। वर बी कुणसो आवच? धोळो। धोळो आवच। हा। तुरी जर रातड घाले। हा, तो धोळो। धोळो आवच। हा। पण धोळो का आयो? हा। धोळो का आयो? का आयो? हंडी का फोडो जेर महत्व तमेन केताणी जाळो छु। वा, वा। आणि विषय बुद्धेर ऊपर लाताणी विषय पटान देर छ महाराज। शाबास। विषय माई तमामेन काहीतरी मळी चाय रे। लाभी चाय। हा। तो तमाम कर्रेचा काय? हा। तमाम कर्रेचा काय? कर्रेचा काय? हा। तमामेन सांगड बांधेर छ। हा। सांगड बांधेर छ। बांधेर छ। हा। विषय सांगड जते लगू बांधा कोनी गोकुळ। ते लगस कळेवाळो छे। जते लगू कळे बांधा कोनी। हा। तारे माई भरो घडो जोश। करा काळेती घरेरो गोस। भरो घडो जोश। करा काळेती घरेरो गोस। तारे माई भरो घडो जोश। करा काळेती घरेरो गोस। तारे माई भरो घडो जोश। करा काळेती घरेरो गोस। येन ओन केते हिंड बोला। बाबो। येन दिने कोनी आती सला। हा, हा, हा। या बतारी करो या बातो। अरे, करा काळेती घरेरो गोस। तारे माई भरो घडो जोश। करा काळेती घरेरो गोस। येन ओन केते हिंड बोला। वा, वा, बोला। येन दिने कोनी आती सला। हा, हा, हा। या बतारी कर या बातो। ए, करा काळेती घरेरो गोस। तारे माई भरो घडो जोश। करा काळेती घरेरो गोस। मठी माई उतपती तारी। बोल भिया बोला। ओरे माई जलमो गिरधारी। हा, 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 ओरे माई भेळा दिने श्वास। करा काळेती घरेरो गोस। तारे माई भरो घडो जोश। करा काळेती घरेरो गोस। संतेर पुरावच गोकुळ। चालेल महाराज। म कोनी केरो। कपडा काढत होतो चालेल आज। मट्टी का पुतला। हा, मट्टी में मिल जाए। अन फेर नजर ना आए। नजर ना आए। हा। आपण वाया, आगड्या जे वाया बांधते ते। वा, वा। बांध जना वायार माई। हा। हंडी लाते। हाव नी। हंडी। हा, लाते। लाते ते। आज भी वाया जरी बांधे, वा, वा। तो वायार माई, हा, हंडी लावा। लावा, जरूर लावाचा। तम हमारो जन्म, हा, ये धुडे कंती उत्पत्ती छ। वा। ये धुडे कंती उत्पत्ती। उत्पत्ती छ। हा। एर माई अंकुर फुटो। वा। एर माई अंकुर। अंकुर फुटो। हा। आणि वो अंकुरेन, हा, वो अनाजेन, 18 धानेन आपणो बाप खादो। हा। आपणो बाप खादो। हा। आणि बाप खायरे बाद, हा, लोही बापेरे पेटेरे माई, हा, हा। लोही बणो। लोही कंती ईर्य बणो। लोही कंती धातु, ओर माई शुक्र जंतु बणे। वा, वा। आणि ओरे कंती याडीरे संकीर्ण नाडी द्वारे बाई याडीरे ब्रह्मांड पिंडेर माई तम हमारो जन्म समायो। वा। उ मट्टी कंती उत्पन्न हुयो। वा, वा। आणि मट्टीर माई शेवटेर ऊपर मळगो। हा, कारण वो जागेर ऊपर धुडे कंती आयो जको घडिया, हा, हा। वो धुडेरो घडिया धुडेर माई फुटगो। फोळा के। वा। हवाल महाराज एक वात को। हा, हा। ब्रह्मांड छ कलागो। हा। करण ढाकुडारो कुच्चो दिने। वा, वा। एक काहीतरी वात को महाराज, तमार साम द छ कलागो, हमार साम देईनी। हा, हा। तमार साम आंधळे विये, देते विये कोनी, हमेन काय मला? हाव नी। हंडी पाणीर फेरेनी असो कधी छेई काई? हा? समाजेरे माई। हंडी फेरच महाराज। महाराज, कोई रीत छे। हा। तम आज भी हंडी सोबत ले जावचो नी। वा। पाणी घालन ले जावचो नी। ले जावच। हंडी फेरोचो नी। हाव नी। तमारो न मारो 150, 125 किलोमीटर फरक छ, हम भी हंडी, हा, फेराचा। हाव नी। चार राष्ट्रेर माई 700, 800 किलोमीटर जते लोगु गोचू म ओते लोगु लोकुन पूछो, गोरमाटी समाजेम हांडी ले जावच, हांडी फेरच। हाव नी। अब एंदुर साम हांडी फेरेनी के पर्या, ये गोरमाटी छ केन समजोचो, छेई केन समजो? ये गोरमाटी छेई पछे। हांडी फेरेनी म्हणजे गोरमाटी छेई। नी गोकुळ। हा। काई मनेरी वाते कोनी केरो महाराज। हा, निकाल मनेरी वाते चालरी छ। अतरातीच कोनी। हा। म जना एक वात को, हा। राजा भोजेन तम हम साक्तर मारते मारते आजे लोगु आयेचा, का आयेचा? का आयेचा? महाराज केरोच, 16 भाई कुणस कुणस वेत्ते गच। हा, 16 भाई। कोण ढाडी बंजारा लेर छे, नावी बंजारा लेर छे, सनार बंजारा लेर छे। हा, हा। अब मारे कन बंजारा इतिहास राजस्थानेती मंगायो म, गोरमाटी इतिहास ढूंढे सारू। वा, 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 वा। अब ओर माई हानू लेखित छे। हा। क भा ढाडी बंजारा, हा। नावी बंजारा, वा। 16 भाई वेत्ते हानू भोजराजारे नगरीरे माई, हा, हा। तम हमार गोरमाटी समाज पूर्ण र, हा, वा। अन पूर्ण समाजेरे माई भोजराजारे नगरीरे माई गारोडी आयो, वा, वा। गारोडी तमाशा मांडो, डाव मांडो। वा। अन वो वेळेन गारोडीन राजा भोज, हा। ओरे महलेम बलायो। बलायो। ओर घरेम बलायो। वा। बाजू काई डाव मांडायची, मार घरेर माई। घरे मांड, घरे मांड। मारे? घरे मांड। अन तिसरो मर्दा जीवतो करन जायेर छ सेवा भायार हाते। हा, करो रात भरे माब। हवाल महाराज एक वात को गोकुळ। काय? तू सांभळो न सांभळो। हा, हा। महाराज को, हा, क जगदंबा देवीन। हा, त्रिशूळ। त्रिशूळ कुण घडायो? हा, टोप कुण घडायो? टोप कुण घडायो? वा। म नानकीस उमरेरे माई। हा, हा। म काय अतरा मोठो महाराज छे। छे, छे, कपडा पेर मेलोच मोठे केताणी मोठो दकारोच, मोठो महाराज छे। कालच हुयोच ना आजच लायचा वन। काई मत के गोकुळ। हा, हा। 11 वर्ष श्री सेवादास लीला अमृत ग्रंथ वाचो। वाच वाचन, वाच वाचन, आधे लटा उकड गेस महाराज। 11 वर्ष। हा? आज भी पारायण करे सारू मार नान नानार तांडेम बसार मेले, एक राते तरी तरी आजो कलागो वाचे सारू। वा। श्री सेवादास लीला अमृत 11 वर्ष वाचो, वा, वा। जेर माई वात लाभी कोनी। हावनी। श्री सेवा सागर वाचो, आहा। ओर माई मन वात लाभी कोनी। वा। जगदंबा देवीन त्रिशूळ कुण घडायो? कुण? जगदंबा देवीन भुरिया कुण घडायो? वा, वा, वा। ओन, हा? टोप कुण घडायो? वा। ओर माई लेखितच छे, म खोट वात कु काई क्यूं है? कु काई के? ओर माई लेखित छे। लेखित छे। हा। खोट वात कु केतु आय? हा, हा। अरे जे वात लेखित छ, हा, हा। वो वात केर प्रयत्न करो। वा। तम हमेन वो समाजेन कधीतरी देतु आय, हा, हा। समाजेन कधीतरी केतु आय। हा। तर तम हम कर्रेचा काय? हा। तम हम कर्रेचा काय? हा। राजा भोजेरे नगरीरे माई। हा, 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 बोल। वा भिया। सोबते मा गारोडीरी बाई। आहा। डाव मांडे होत विश्वासे। तारे माई भरो। पानेन कातो लगायेर छे। आहा। पानेन कातो लगायेर कातो लगायेर छे। आहा। छ तो छ केरो। न छे तो छे केरो। छे केरो। मन आईनी तो आईनीच केदू। वन संत के। वन? संत के, भजन करणे वंगलवाणी नरक जाणे चुके ना। गोकुळ? हा? वन संत पुराव दिनो, भजन करणे वंगलवाणी नरक जाणे चुके नरक जाणे चुके ना। वा। राजा भोजेर नगरीरे माई। हा, हा। गारोडीन राजार घरे महालेम बलाय, वा। दरबारेम बलाय। बलाय, बलाय। हनु राजा बेटो। बेटोच महालेम। राजारी दी बाई मनक्या बेटी वेरी। बेटीच। भोज राजारी दी बाई मनक्या। दी बाई मनक्या बेटी वेरी। बेटीच। मुंडांग हनु प्रजा। प्रजा बेठी वेरी। हा। अन गारोडी काई साप कोनी लायो। हा, काई डमरू कोनी लायो। काई डमरू कोनी लायो। काई फूल कोनी लायो। गारोडी कन काई र? दोरा, दोरा। 5 फुटेरो दोरा र, 5 फुटेरो। वा, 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 दोरा र। गारोडी कन दोरा। 5 फुटेरो दोरा र। वा, वा, वा। अन वो गारोडी राजान केरो, हा, हा। म डाव मांडू छु। मांडू छु। तम देखो, हा। जना गारोडीर बाई गारोडीन केरी। काई केरी? गारोडीर बाई गारोडीन केरी। गारोडीन केरी। हा। काई केरी? हा। गारोडीरी बाई रे, गारोडीन केरी। ए, मांडरो डाव राजा राणे देखरी। वेळ मळी चलागे। ए गारोडीरी बाई रे, गारोडीन केरी। मांडरो डाव राजा। वेळ मळी। संगत जर पकडे महाराज, हा, तो हा, अतरा ज्ञानी छे, हा, पण बरोबर रमाडतो ले जाऊ छु। वा, वा, वा। आणि माती जर कुतराईपणो किदे। हा, तो जागा। हो। हा। कई महाराजर भेट वेगी। कई महाराज। देवीचंद महाराजरी हुई कोनी, अनु काई छे। छे, वेगी, वेगी। एरी सोबत भेट वेगी। वा। एरी सोबत वेगी नी। दी चार भेटे वेगी। हा। पण प्रसंग हा। राठोड उत्तम नायक, केरामेरी सरपंच। तू केरो जो सरपंच? हा। वाह। हमारे सरपंच साहेब सामती 101 रुपया भेट बद्दल धन्यवाद। शाबास। आणि ताती मन काम बीस परबाती किंवा आपची। आप को तो खरा। कोनी, आपके तो भजन बिगड जावस भिया। का म्हणजे प्रसंग आणि वेळच। हाव नी। गारोडीरी बाई रे गारोडीन केरी। मांड तारो डाव। राजा राणी देखरी। हा। ई वेळ मळीच भागेरी। भागेरी। आहा। गारोडी भोज राजार नगरीरे माई, घरेरे माई। हा बा। डाव मांडो। मांडो। पण गारोडी डाव मांडोच काई? कैसो? हाते माई दोरा लेन फेको स्वर्गेन। फेक दिनो दोरा उतो केरो पर जाना। हा, हा, बोला। आकाशेन जान मारो रे। तम हमारे कंती। हा। प्रत्येक जागे पर दिटे। वा, वा, वा। आदरणीय आपले वामनजी भिया मोढे यांचं। हा, वा, वा। म अजून खूप दाडेती भळू छु। हाव नी। पण मग विनोद करन हसाडेवाळो महाराजच छे। छे, छे, छे। विनोद करन हसाडेवाळो महाराज छे। हा। पण जत्री वाते मन कुणसी एक आछे व्यक्ती कन दिला बी तो वात केवाळो मन क्या। वा, वा, वा। समाजेन ई वात मालम रेई चाय। हाव नी। तमाम साक्तरच मारते मारते आय, आज बी ये बापून पूछनी बेटे जन। हा। तम पंचपंचायत राजा भोजेर साकी केरे तो। कच नी? आज बी। हा। केरे तो। गोरमाटीम कच। मग काई कोरी करे कोनी केरो? हा, गोरमाटीम कच नी। कच। हा। पण भोजराजा कुण छ आपल्यान आजी मालम हुयोच काई? हा, हा। हुयो कोनी। हा। आणि ऊज भोजराजार नगरीर माई गारोडी हातेम दोरा लेलदो। अन दोरा। दोरा झटकेती मारो महाराज। हा, आकाशेन गोस दोरा। दोरा आकाशेन अडकगो। हा। अन गारोडी राजान केरो। ए राजा। राजा। हाव। मार दोरा ऊपर अडकगो। हा, उच्च देवलोकूर लढाई चालरीच कला। पण अडको क्या ती? हा। ऊपर लढाई चालरीच कला गो। हो, लढाईम दोरा अटकगोच कला। केर तरी पगेट दोरा अटकगोच। हा। म जान दोरा हा। लावचू। वो गारोडी कुण वेतो भिया? अन तू, हा, तू कला गो एक वचनी एक पत्नी। हा, राजा छी। तू बचनेवाळो राजा छी। वा, वा। म दोरा लेन जाऊचू। वत्ताणी जते लगू मार बाई मनक्या। सुरक्षित रेणू तारकन। तारकन सुरक्षित रेणू। वा। गारोडीर बाई गारोडी कन। हा। ऊ गारोडीर बाईन राजा कन मेल जाय सारू। वा। वचन लिदो। हा। हातेर माई वचन लेतानी निकळो। हा, हा। म जाऊचू दोरा लेन, मार बाई मनक्या तार ताबेम रेद। रेद। पण ऊ गारोडी थोडाई रे। हा। ऊ तो खेळिया रे। हो, खेळिया रे। खेळ मांडे सारू आयो तो। हा। भोज राजान 14 भाषा आती ती। हा, 14 भाषा। भोज राजान 14 भाषा। 14 भाषा आती ती। हा, हा। तमाम आजे लोक केते केते आरेचा। हा। ज्ञानेश्वर महाराजान 56 भाषा आती ती। हा, हा। कारण ज्ञानेश्वर महाराजारो नाम तमाम हा, लेते लेरेचा। हा। पण हमारे समाजेरे माई राजा भोजेन हा, हा। 14 वाते आती ती, 14 भाषा। हा। आणि ऊ भोज राजार नगरीर माई गारोडी दोरा लेन गो। गो। पण ऊ गारोडी किदो काय? किदो काय? आधी वाटे पर जान पग तुटा गोता। हा, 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 हा। पग तुटा गोता, जमी पे पडा गोता। ए भिया। राजा देखतानी घबराए लागो मारो रे। हा, हा। ई तो वेळा मारी। विषय सरकातो ले जायवाळो छू। हा, हा। आणि विषय तीन मज मांड देन गो छू। हा। तिन्ही विषय तम हमेन देर छ। हा वा। जे वेळेन गारोडी। गारोडी। हा, दोरा आकाशेन दोरा लेन गो। हा। पण आधी वाटेप गो। एक पग तुट गो। गारोडीर एक टांग तुटन हेट पडगी। राजार महालेम पडगी। अजी दसेक उच गो। अजी दसेक उच गो गोकुळ। वजेक पग तुटगी। वजेक टांग तुटगी। अजी दसेक उच गो। अजी दसेक उच गो। एक हात तुट गो। एक हात तुट गो। अजी दसेक उच गो। अन गदडी तुटगी। तुटगी। मान राजार मालेम पडगो। सारी धंड। हम राजार मालेम छ। राजा घबराय लागो। हा, गारोडी गोतो भाकला उच। गारोडी दोरा लेन गो। हा, काई न काई माटी मरण पडगो। हा, अन बाई मनक्या मार ताबेम मेल मेलो। वा, वा, वा। पण म असो राजा छू। हाव नी। पण मन केरी शब्द खायेर छे। छेनी, छेनी। केरी कळकळ लेर छे। हमार रीत भात करेर छ भाकला। मरगो जे मनक्यार अंतिम संस्कार करणो हमार गोरमाटी समाजेरो कर्तव्य छ। धर्म छ। वा। येन मन बाळणू लागत। वा, वा, वा। येन मन बाळणू लागत। बाळणू लागत। बाई हात पकड मेलीच भ्या होता। बाई घरे माईती भार आई। हा। बाई घरे माईती भार आई। घरे माईती भार आई। अन भोजराजान केरी। हा। पडो मरदा, पडो मरदा। वा, वा। पडो मरदा जागे पर रे द, मारे पती सोबत मन जाय द रे। पडो मरदा, पडो मरदा, पडो मरदा जागे पर रे द, मारे पती सोबत मन जाय द, मारे पती सोबत सती जाय द। मारे गोच माटी मारो बाळू केरो ओन। मारे गोच माटी मारो बाळू केरो ओन। बोल, बोल। एकलीन तू काई छोडेची करन। एकलीन तू काई छोडेची करन। एकलीन तू काई छोडेची करन। ओरे सोबत, ओरे सोबत। ओरे सोबत भळी बळ जाय द। मारे पती सोबत सती जाय द रे। पडो मरदा, पडो मरदा, पडो मरदा जागे पर रे द। मारे पती सोबत मन जाय द। वा, वा। मारे पती सोबत मन जाय द। हो, हो, हो। गारोडी। हा। गारोडीर बाई घरे माईती भार आई। हा। अन भोजराजान की। ए राजा। ए राजा। हा। मार माटीन बाळू केरो। हा, तो मन बाळ। मार माटीन बाळ नाकेर बाद मारो सारो कुण छ? हा, मार उदर पोषण कुण करिये? मार उदर पोषण कुण करिये? हा, मन केरो सारो री। माटी डाव फिव रमताणी कुणीतरी पोसरो तो। हा। जर माटीन बाळ नाकेची तो म कत जाऊ? हा, मार विचार कर कलागो। पण बाई म काई करू? काई? काई मत कर। हा। मार माटीर सोबत मन सती बाळ। वाह। माटीर सोबत मन सती बाळ। मन सती बाळ। हा। भोज राजार ऊपर विघ्न आयो महाराज। हा। भोज राजार ऊपर काळ आयो। हा, बाई हात पकड मेली। घबराय लागो। बाई हात पकड मेली। बाई हात पकड मेली। हात पकड मेली गोकुळ। हा, मार मालके सोबत मनही बाळ केरीच। बाळ हाट। हा। स्त्री हाट। आणि बुढ हाट। बुढ हाट। वाह। तीन हाटे कनाई। हा, छोडेनी भ्या। छोडेनी। वाह। हट्ट रच। हा। आणि बाई जर रिसागी। हा। बाई रिसागी। रिसागी। वा, वा, वा। मालकेन भोगणू लागच। हावनी, भोगणू लागच। कनाई मनक्या। हा, बाई ती केती रिसाणूच कोनी। केती कोनी रिसाणू भ्या। रिसाणू कोनी गो। हा, हा। बाई ती न रिसाणू। एक दन तापर आयो तो काळू। हा, मापरे आयो तो बापू। नटकेन छुटोस काळ। कसेन? मार सासरवाडी ती म खप रिसाळगो। येर सासरवाडी ती रिसारो छोरा। एकच चापट मारो तो मार घरेवाळीन ले जान मायरा 6 महिना बसारे भ्या। 6 महिना माहेराम बसारे। बसारे तो बसारे। आणि एक दन। हा, अन फोन लगाय। येर सासू विचार किदी। हा, अन फोन लगाय। या। हा। बेटी आपल्या घर थोडाही रेवाळ। हा, जायच वाळ छ कला। एक ना एक दन। जायच वाळ छ। जाय वाळ छ। हा, मार सासू फोन लगाई भ्या। तांडेर मोठे मनक्यार केरी तरी नंबर ले सारू। फोन लगा नाकी। नंबर लिदी। अन फोन लगा नाकी। केर नंबर लिदी? कारभारी, आपण तांडे कारभारी नंबर लिदी। ई वरलो कारभारी छ मार तांडेर। हा, इदी। येर नंबर लिदी। येर नंबर लिदी। आणि येन लगाई फोन। हा, कारभारी कलागो। कारभारी। हा, तम आओ कलागो खुळेन लेन एक दन। जमाई रिसारोच। हा, तम ले लेन आओ। जमाईन लेन तम एक दी मनक्या आओ। हा, हा। आणि मार छोरीन। हा, ले जाओ। बला ले जाओ। हा, पछ म काई विचार किदो? तू विचार किदो। पछ म रमेश भियान फोन लगायो अन रमेश भियान बलाय। येन। हा, रमेश भियान मग के कोनी? ढोलकी वाळे सोगन केरो छु म। ए, वर सोगन का केरो छी? रमेश भियान मग गे। रमेश भियान तू दोई गे। गे सासरवाडीन। गे सासरवाडीन। अन बेस गे बाजे पर्या। बाजे बेस गे। अन मार सासू मार कनेन फर्री। तार सासू तार कनेन फर्री। चोडे हात करलेन। कशेन? जमाई म्हणजे काई कळस महाराज तू ना। तार सासू। हा। तार कनेन फररी। अन जमाई। जसो काई। हा, जणू कुकडी चाल जू चालरी। अन तार सासू केरी। हा, जमाई। जमाई। काई खावचो? काई खावचो? पुरी खावचो, पोळी खावचो, कुकडीर बोटी खावचो, काई छेळीर खावचो? मामी से खाल दो मको। आज नवीन आयटम खाऊं छु मको। वो काईच? मामी हलवा खाऊं छु मको, हलवा। मार सासू हलवा कना खुशी वेगी भ्या। तार सासू खुशी वेगी। गाजर छोल नाकी, हलवा दूधे घोटरी भ्या। अन वदाड मार सासून सर्दी वे मेली। हलवा घोटी वदाड। मार सासून सर्दी वे मेली। तार सासून सर्दी वे मेली। हा, सर्दी आसो वे मेली। रमेश भिया तार ससरे सोबत बोलरो। हा, हा, हा। अन तारो ध्यान मार सासू साम, हलवा। तार सासू साम। कसे एक बणावच के दाणे। हलवा कसे एक बणावच मको। हलवा बणारी। हा, हलवा कसे एक बणावच। हलवा बणारी। अन मार सासू चुलेम लकडी घाल मेली। बरसातेर दाडो। अन धुवाडो वेरो। अन धुवाडो वेरो। अन मार सासू जू जू हलवा घोटच भ्या, जू जू नाके मायर पातोळ रीठ भार आव। तार सासू गोकुळ। हलवा घोटरी। हलवा घोटरी। ऊ पातळो आरो जेन ऊपर खेचरी। ऊ कतरी गोळा थमेरू। हलवा घोटरी। अन ऊ पातळो आरो जेन ऊपर घोटरी। भगवानेर केणो, सेवा भायार केणो, मार सासून आई छिकणी। छिकणी आई। छिकणी आई, वसोज हलवा मात्रा पडो। म देखज रो टक। तू देखरो। मार सासू केरी मने, जमाई। जमाई। हलवा खाओ नी कला। हलवा खाओ। मामी। मामी। मन झाड घाली तो पिली, म हलवा खाऊ नी मको। मार सोबत रमेश भिया आयच मको, ओन घाल हलवा। रमेश। दी थाळी चाट चाटन खागोच रमेश भिया। गोकुळ, आसो आपणो हा, हलवा वेरोच। हलवा वेरोच। वा। हलवा करेर छे। हा। सत्य बोला, सत्य चाला, हा। सत्यांचा बहुमान। बहुमान। हा। सत्यासाठी पांडव हा, गेले रानोरान। झाले रानोरान। वा, वा, वा। प्रसंग आणि वेळ, हा। तो वेळेर उपर मर्दा जागे पडोच। वा, वा, वा। राजा भोज देखन परेशान वेरोच। वा। आणि बाई केरी, माटीन जर बाळतोस तो मन बाळ। मन बाळ। मन सती जायेर छ। मन सती जायेर छ। हा, हाट पकड मेलीच। दुसरो माटी मन चायनी। चायनी। मन गोबरे टिको लगाडेर छे। हा, हा, हा। मार मालके सोबत मन जायेर छ सती। बाई काई किदी? काय? बाई? काई किदीच? मानी रे कोनी रे। ए, हाओ। राजान मानी रे कोनी। राम बोला। यान लकडी राते रे। ए भिया रे। दोईरी लकडी राते। राम बोला। सोयन गी तोई नींद आयनी तोन पण। हा। नींद, विचार जर किदे। विचार। एक मनक्या मरगोच न एकेच मनक्यार लकडी रची छे। हा। पण राजा भोजेर वात सांभळताणी दोही, हा। दोहीर मर्दार लकडी रचे। रचे। बाई जीवच। हा। अन माटी मरगोच। मरगोच। दोहीर लकडी रचे। हा। अन दोहीन महाराज वदन जीवत बाई। हा। अन जेर पती सोबत, हा। सती जायवाच। हा। कारण दोहीन बाळ नाके, दोहीन। दोहीन बाळ नाके। दोहीन बाळ नाके। ओतेती होटो फरेच। दोहीन बाळन गोकुळ। होटो फरेच। आज भी आपण बाळन आये तो पेलो जे घरेर मनक्या लेगेचा वो घरे म्हणा। हा, ये आपण रीत। हा, दुबाडी। गोरमाटी समाजेर रीत छ। हा। वो दुबाडी चढायरो। हा वा। वो दुबाडी लायरो। हा। वो पाणीम डबोळेरो। अन घरेर ऊपर फेकेरो। वा, वा। वो घरे म्हणा आताणी शिकवाडी देता आपण गोरमाटी समाज। हावनी। ढावलेर माई शिकवाडी। हा। शिकवाडी। वेकळपेर माई शिकवाडी। हावनी। लेंगीर माई शिकवाडी। वा, वा। मनक्या जरी मरगो, हा, तरी शिकवाडी। वा, वा। राजा भोजेर घर मरो तर वरच घर जावा केन प्रजा आई। आई, आई। प्रजा आई। आई। हा। लोक चले जा रे। चले जा रे। लोक चले आ रे। हा। राजार गेटेम लंगेवाळ। हा। वतराम गत काई हुई रे वामन भिया। गारोडिया। अन पारधी उभो रे। हा, भिया रे। यान उभो वेरो रे। बाबा। राजान काई घोर पडलो सेवा राम बोला। जेन बाळे आये ते ऊ माटी आंगणेम उभोच। वाह। जेन बाळे आये ऊ आंगणेमान ऊ माटी आंगणेम उभोच। अन राजान बोलरोच भ्या। अन वो माटीन देखताणी राजार कळजो धडपड धड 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 करे लागो, परिसना फूट गे। राजा भोज केरोच, हबाल बाळे आये येन, हा, बाई मनक्यान। हा, हा। अन माटी आन आंगणेम उभो उभोच। पण हुबो तो गचप थोडाई हुबो। हा, हा। वो आवगो होटो, हा, हा। राजा भोजन केरो, भोज राजा, मार जे काम वेतो ऊ काम म करी आयो। वा, वा, वा। तो होटो आवगो। हा। अब मार बाई मनक्या मन दे द, म आतेती। हा, रवाना होऊचू। जायवाळो छू। बाई तो बळगी छ। लान दो बाई अब। हा, बाई लान दो अब। बाई लान दो। अब रात भरेम बाई लाय रो। ई विषय आत थांबूचू महाराज। हा। अन दुसरो, हा। सेवा भाया तिसरो मर्दा जीवतो किदो। वाह। ई दंतकथा। हा। ई दंतकथा। दंतकथा। शाबास। कोई पुराव देताणी बोलेर विचार। पुरावच छ महाराज। अन दंतकथा रे माईती। ओ फुली मुली मारेरी वाते रे, आपणे कन जनरल वाते रच पुरी। हा। चाले तर तू। हा, हा। गोकुळ। चमकेर जे चाले तर। सेवा भाया तिसरो मर्दा जीवतो किदो। हा। प्रसंग आणि वेळ। हा। एक दन सेवा भाया हानू बेठो रो जंगलेर माई। वाह। जेर सोबत लाखो आपण, कधी 900 गोरमाटी, कधी 1300 गोरमाटी घर के मेले। वाह, वाह। पुराव दोई बाजूती देतो देतो जाऊ। हा। जत गोरमाटी सेवा भाया कन बेटेच। वाह। हानू चारी वडीन सेवा भाया गोरमाटीन बसार लिदो, सेवा भाया बेसगो। हा। झाड आंबली रो, आंबली झाडेट सेवा भाया बेटो रो। बेटो छ। आणि बेटो बेटो सेवा भाया गोरमाटीन को। ए भाया। काई को? हा। सांभळो कलागो। सांभळो रे। हा। ए झाडेर ऊपर। हा, आंबलीर झाड छ कलागो न आंबा काई घणे लाग रे छ। काई घणे आंबा लाग रे। हा, बेटी जको परजा। अब लोक। हा, भाया केरोच कलागो। सरपंच केरोच कलागो, आपण कोनी केतो सवार बेटा तांडे रे देनी। सरपंच केरो तो मोटो मनक्या के पर्या। हा। लोक बोलच। बोले। सेच के दिने। सेच के दिने। हाव बापू। हा, आंबाज लाग रे। आंबाज लाग रे कलागो। वा, वा। पण जे सितळ्या मूड केरे। एक मनक्या खरो बोलो। जेन सितळ्या मूड। सितळ्या मूड केरे। हा। आणि ऊ सितळ्या मूड। ए बाप। ओ दन सेवा भायार हुडी आंगो। हा। हे प्रभु। हा। सवार मारेर। अब मार। आज मार। हा। आज मारेर। एक घडी मार। घडी मार। हा। पण झाड आंबली रोच। अन आंबली झाडे पर्या। आंबलीच छ। आंबलीच लागरी। वदाड। सत्य बोलो। हा। आणि ओ दन मारो सेवा भाया। हा। सेवा भाया। हा। सितळ्यान लिदो भाया कने। हा, हा, हा। या भाया तेती बोला भजन। सितळ्यान लिदो भाया कने, या भाया तेती बोला भजन। सितळ्यान लिदो भाया कने। या भाया तेती बोला भजन। सितळ्यान लिदो भाया कने, या भाया तेती बोला भजन। सेवा भाया रे बाटी खातो तो। वा, वा। पण बाटी कुण बणातो तो? हा, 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 हा। तो बणावा भोजन। सितळ्यान लिदो भाया। मार सेवा भाया बाटी खातो। खातो तो। रामराव बापू खादो कोनी? कोनी, कोनी। रामराव बापू का कोनी खादो? वा। रामराव बापू, हा, जे वेळेन अन्न खातो तो, हा वा। जे वेळेन बाटी खातो तो। वा, वा, वा। एक दन रामराव बापू पुतळा माता घर र, हा वा। परशुराम बापू मंदिरेर माई र। वा, वा। परशुराम बापू भक्ती करे सारू मंदिरेम जान बेसगो। बेसगो। अन पुतळा माता घरेर माई र। हा। अन एक दन प्रसंग, गरिबी महाराज आपले संतेन सताईच। सताई रे। गरिबी महान महान वक्तान सताईच। वा, वा, वा। आपण काही भिशाच, आपण कुळशे झाडेर। हा, गांजरच महाराज कुळशे। गांजरचा। हा। पण एक दन रामराव महाराजेर घरेरे माई, हा, पुतळा मातार घरेर माई बाटी छे बाटी। छेनी। अन रामराव बापू आयो, नानक्या सो रमतो रमतो। हा। अन याडीन को या। ए या। ए या। भूक लागरी छ। मन भूक लागरी छ। मन बाटी चावच। मन बाटी द। हा। मन बाटी the. बाटी द। हा। याडी घरेम धुंडी। हा, तो पुतळा माता घरेम धुंडी। बाटी छेनी। कती बाटी रो कोळ लाभो कोनी। हा, हा। पुतळा माता की बेटा, हा, घरेम बाटी छे रे बाटी छे। बाटी छे। थोडा वेळ थांब, हा, सांजेर काहीतरी बणाया, कधीतरी खाया। हा। पण जना रामराव बापून भूक सन वेनी, मारो बा को, हा, ए या, हा, शेजारी पाजारीर घर जो पण बाटी लान दे, मन घाले या, भूक लागरी छ। शेजारीर घर की, हा, केरी घर बाटीर कोळ कोनी मळो। मळो कोनी रे। होटो आयन पुतळा माता रामराव बापून की बापू, हा, बाटी छे रे बेटा? छे नी रे बेटा, छे। तीन बार पूछो। हा। रामराव बापू। बाटी छेनी। तीन बार पूछो। हा। बाटी छेनी। छेनी। बाटी। बाटी। छेनी। छेनी। हा। तीन बार पूछो न वो दन पुतळा मातान मारो रामराव बापू को जो म आजेती बाटी खायेवाळो छेनी। हा। 83-84 वर्ष संत आपणे समाजेरे माई भूको रेताणी गो। वा, वा। अन वो दन पुतळा माता जेन याडी केरे छा महाराज, याडी म्हणजे काही चीज छे। हा। वो दन पुतळा माता की, हा, अरे, हा, तार बाप देवळेम जान बाटी छोडन बेसगोच। हा, तू बाटी छोड देरोची। अन आजेती तू केयची तूही बाटी खावनीस। हा, तो म तरी बाटी खान काई करू रे? म काई करेवाळ छू कलागो। 42 वर्ष पुतळा माता बाटी छोडन गी महाराज। हा, हा। वो याडीच। वो याडी। पण मारो सेवा भाया, हा, हा। बाटी खातो तो। हा। पण केर हातेर? सितळ्या मुडेर हातेर भोजन कर। वा। शीतळ्या मूड बाटी बणाव, वाह। वो बाटीन मारो सेवा भाया खाव। खाव। पण जेदन सेवा भाया शीतळ्या मुडेन कन लेलदो, खाव। खरो व्यक्ती छ, हा। आचो मनक्या छ, वाह। कन लेलदो, हा, हा। वदन तम हमार तरीक भुट्टा चोर लोक बदलगे महाराज। वाह, वाह, वाह। तम हमार तरीक भुट्टा चोर। भुट्टा चोर लोक बदलगे। वाह। अन बदले काई केताणी? काई? शीतळ्यान लिदो भाया कन। अरे वाह! या। बापू मान रोकोनी समाजेना। हा, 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 हा। मारण का छोरा शीतळ्या रे। शीतळ्यान लिदो भाया। शीतळ्यान मान भगवान। वा, वा, वा। बापू मान रोकोनी आपणेना। वा, हा, हा। याब मारण का शीतळ्या रे। शीतळ्यान लिदो भाया। येर माई काई कोड बी कोनी घालरो, आहा। काई प्रश्न ही कोनी घालरो। कोनी घालरो। छ जको वात केरो छु महाराज। हावा। ल महाराज, देरेच 10 विषय दिदू गोळा कर। वसंत, हाँ, हमारे आदरणीय वसंत बलिराम राठोड़ को जादव, राठोड़ सेवानगर तांडा, ये हमारे बापुरे सामती 51 रुपया भेट दिनो, भेटेरी बदल धन्यवाद। येर माई काई शंका छेई महाराज। हाँ। विषय राठोड़ मोतीलाल मारलीगुंडा तांडा, ये हमारे मोटे बापू सामती 51 रुपया, जाधव बळीराम हसनापुर तांडा, ये मामा सामती 51 रुपया भेट दिनो, भेटेरी बदल धन्यवाद। येर माई काई प्रश्न निर्माण कोनी कररो म। वा, वा। प्रश्न निर्माण करेरो तो भकम करन जावरो। हवनी। प्रश्न निर्माण कोनी कररो, विषय तम बेटे छो, हा। बेटे जत्रा लोक शिस्तपणेती सांभळरे छो कन विषय ले जारो छु। वा, वा। ते वेळेन भगवान सेवा भाया शीतळ्यान कन लेलदो, हा। शीतळ्यान माने लागो। हा। जना तम हमार तरी गोरमाटी सेवा भाया सोबतेर केला, काई? आप बापू शीतळ्यानच मानच। वा। बापू शीतळ्यानच शीतळ्यानच मानरोच। हा। आपणेन मानरो कोनी। हा, पण काई करा के लागो? काई आपण ये शीतळ्यान मारन मारनाका। वा। आपण ये शीतळ्यान मारन मारना। मारन मारनाका। हा। शीतळ्यान मारनाके तो आपणे मायरो सळ, हा, चलो जावच। आणि वा, वा। प्रसंग वेळ महाराज मारो सेवा भाया तिसरो मर्दा केरो जीवतो किदो। हा, हा। ई वेळ केताणी जावळ छु। हा। शीतळ्यान मारनाका केर बाद। वा। शीतळ्यारो काम काई र? काई? सेवा भाया सारू बाटी बणायरो, हा। सेवा भायान खरा देरो। हा। पण शीतळ्या करतो तो काई? काई? शेळी माई जावतो तो जन। वा, वा, वा। वा। जंगले मा फरते ते जन। ए बोल, बोल। से गादा केरेचा छोरा। शीतळ्यान लिदो भाया। अरे, आपण आपणेन मालम छे करन तम हमेन के दिने, बंजारों का रहना रान में। खाना पीना पान में। अवस पूनम कान में। आपणेन आजेरो दन। हा। म कूचुनी महाराज। हो। मग खरो जर दिटे, हो। आज कितपत बोले वो व्यक्ति रे ऊपर। हा। आपणे, हा। बळीराम दादा रे ऊपर और दी तीन बार भेट हुई मार शंकर मामा, शंकर मामा छ जे वंदूर गामेर में शंकर मामार गामे में हनुमानेर कळशेन आयो तो। हनुमानेर कळशेन आयो। वा, वा। हमार प्रोग्राम हुयो कोनी, हा। कारण पब्लिक न बेसी ती हम बोले कोनी। हा। पण ये व्यक्ति रे सोबत बैठक वेगी ती महाराज। वा, वा, वा। हमार बैठक वेगी। वा। ही बळीराम दादा रे सोबत। हाव नी। कमीत कमी हम 3-4 वाजे लगू बैठक बेटे। वा। आणि वो बैठकेर माई एक एक वाते को महाराज। को, को। एक एक वाते को। हाव। जन काई मनक्यार माई भरमेलो देव, हाव नी। केन केतो कोनी आव। हाव। वो एक एक मनक्यार माई कुटकुटन नॉलेज भरमेलो छ। वा। तम हमेनु लेतो कोनी आरो। हाव। आपण पोपट ज्ञानेर ऊपर कधी तरी जीवन झिजारेचा। वा। और माई काई मतलब छे। मतलब छे। वा। पण प्रसंग जंगलेर माई रेवाळो गोरमाटी, वा। सेवा भायारे सोबत रेवाळो गोरमाटी, वा। शीतळ्या मूड छेळी चरायन जाव, हा। छेळी चरातोळा प्रसंग असो वेळ आई महाराज। असो। तम हमारो काळ जर दिटे। हा। काळ जर दिटे। दिटे। गोरमाटी रो रेळो राणे मा। हमारो बापू। ए गोरमाटी रो रेळो राणे मा। वा तेलंगाणा। तेलंगाणार मंडळ छी। हाव नी। महाराष्ट्र कोनी आम। मै तेलंगाणारोच। हा। मुधोल तालुकारो व्यक्ती छू म। वा, वा। आगडे आदिलाबाद जिल्हा रशेरो, अब निर्मल जिल्हा हमेन कनच केन डिवाइड वेगो। हा, वा। कारण सरस्वती माता मंदिरेती 23 किलोमीटर मारगाम। हा। पण महाराज, हा। गोरमाटीरो रेणो राणेमा, खाणो पिणो वेतो तो पालेमा। वेती आवस पूनम कानेम रे नायका, हा। मारो बावल लायो ध्यानेमा। ध्यानेमा। तम हमार ध्यानेम लाय रे सारू सद्गुरु, हा। सद्गुरु सारखा आस्था पाटी राखा मित्रांचा लेखा कोण करी? कोण करी? हा। सद्गुरु तम हमेन मार्गदर्शन दिनो ऊ सद्गुरु। हा। जे वेळे सेवा भायारे सोबतेरे शितल्यान मारे सारू लोक किदे काय महाराज? काय? ढाल तलवार कोनी रे, आहा। बंदूक कोनी रे, आहा। गोरमाटीकन कशेर बंदूक, आहा। कशेर ढाल तलवार, वाह। ये हातेम लिदेच काय? हा। कराडीन दातला हाते माई लेन। वा भिया रे। बोला। चितळ्या गोतो छेळी चरायेन। हा, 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 हा। वने माई लिदे पकडन मारो रा। प्रमाण जर दिटे, हाव। प्रमाण जर दिटे किंवा वेळ काळ जर दिटे, वा, वा। अरे हम गोरमाटी। हा। लारेर काळे एक कहावत र। काय? हम बंजारा। हाव। हम बंजारा, हा। ले कटारा। हा, हा। घुमा। हा, भारत सारा। भारत सारा। वा, वा। अरे गोरमाटी समाज। हा। तम हमेन जे काही काही नाम दे मेलेच नी, वा, वा। येर भावार्थ आपण अलग काढ मेलेच। काढ मेलेच नी। आपण अलग काढ मेलेच। हा। एक जागेर ऊपर के मेलेच आपण लमानी का कच बा। हा। लमानी का कच। हा। आपण नुणेर व्यापार करते ते करन, हा। आपण लमानी कच। हा। ही वात असल फेल छ महाराज। हो। ये जेर मने माय जको वटाय जको वटा लिदे छे वाते अक्कल फेल। लमानी कहा के? का? येर तमेन उत्तर दे जाऊं छू। हा। लमानी जे वेळेन, हा। मोठे मोठे युद्ध हुए, हा। मोठी मोठी लढाई हुई, वाह। पृथ्वीराज चव्हाण, हा। पृथ्वीराज चव्हाण, हा। जयचंद राठोड, वाह। ये व्यक्ती हमार जना लढाई किदे, वाह। वो लढाईरे माई, हा। शस्त्र बनायरो काम ई गोरमाटी समाज करतो तो। शाबास। हत्यार बनायरो काम ये गोरमाटीन जमतो तो। ही गोरमाटी समाज करतो तो। वाह। हत्यार तो बनाव, वाह। पण आज बी वसोच छ। हा। पहाडे सरीको गोरमाटी। हवनी। जना बी असे लांबे लच हनु, हा। पहाडे सरीक मुछेवाळ डोकरा र। हवनी। अन केनी न मान, हा। कारण वो लोक वो दन नाम दिने, हा। न मानी। हा। केनीच मानेनी, वा, वा। न मानी। हा। अन असो समाज छ, हा। तर युद्धेती आपल्यान भार हत्यार बनायर काम रखाडे, वा। वो दन तम हमारो न मानी शब्देन लमानी नाम लगाना। वा, वा, वा। कारण तम हमारो ध्यान ओवडी छे। छे नी। आपण करेचा काय? आपण फक्त वेळे सारू तम हमेन आचो केयचा, वा। येर पुरता आपणो भजन वेगोच, वा। ओर पुरता भजन करेवाळो व्यक्ती म छे। छे नी। मग घडी घडी कूछू। हावनी। घडी घडी कूछू। वा। तमेन 32 महाराज। हा। तमेन 32 महाराज। पट्यान 36 गाम केवाळो व्यक्ती म छू। वा। कारण महाराज, हा। काही वाते कहा, हा। पण समाजेर हितेरी वाते कहा, कहा। समाजेर मार्गदर्शनेरी वाते कहा। शाबास। अरे वक्ता ये समाजेरे माई बोलते बोलते चले गे। हा। हमार बाप दादा नंगारा कुटन कुटन नंगारा काही फुट गे, वा। पण आज भी नंगारा चालूच। आज भी नंगारा चालूच। हा। आणि वदन शितळ्या मुडेन मारे सारू हातेर माई केरी दातला केरी कराडी लिदे। हा। सात आठ लोक भळताणी गे महाराज। हा। छेळी चरारो जे व्यक्तीन पकडताणी, वा। जत लिंबेर डोळीरे बाजूरे माई, वा, एक खाळ्यारे नदीरे माई, हा। वो नदीम पाणीच छे, हा। सुक नदी, वो जागेर ऊपर शितळ्या छोरान मारन मार नाके। वा रे वा। मारन मार नाके। हा। मारे पण किदे काय? काय? मारे पण किदे काय? खोदे सारू काय तिकास फावडा छे। हा। खोदे सारू तिकास फावडा छे। जमीन खोदाई। हा। जमीन खोदाई। खोदाई नी। हा। नदीरे माईर वाळू माई जाना। वाळू खोदन घाल दिने ओना। हा, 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 हा। वो तो ऊपरेती काटा मेलेच मारो रा। आज भी पूछो तम। हाव। एसे शाणे लोकून। हाव। नानक्या चारून मटी कराचा नी आपण। हाव। झोळी माईरो मरगो, हाव। किंवा जरा हलकोसो मरगो, हाव। तो खोदन घालाचा। खोदन घालाचा। खोदन घालाचा। हाव। खोदन घालेर बाद उपरेती बोरेर काटा मेला। वर उपरेती बोरेर काटा, हा, वर ऊपर भाटा। काटा का मेलच हो? काटा का मेलच? का मेलच? हा। तू काहीतरी कचरी मरनागी, मरनागी। मरनागी। मरनागी महाराज। मरनागी कसो? मामा के दिनो नि म्हण तू का। हा। मरनागी खोदन खाजावच। हाव। उ किंवा काणा कच भार। हा। भार काढी तो लोकून मालम वेजावच। हा। का आत मनक्या गाडे ते भार। हा। वर सारू काटा मेले। हा। काटा मेले। हा। प्रसंग वाळूरे माई खोदताणी शीतळ्या मुडेन घाल दिने। घाल दिने। शीतळ्या मुडेन घाल दिने। घाल दिने। हा। पण वेळ आस महाराज। हा। छेळी ढोर दन डुबगो, तक तक दन जारोच कतो छेळी ढोर हा, घर आवच। हा। घरन आवच। हा। पण सेवा भाया, हा, शीतळ्या मुडेर हातेर बाटी खातो तो। वा, वा, वा। शीतळ्या मुड बाटी करन दे जना खाव। हा। पण वो दनेर प्रसंग आणि वेळ जर दिठे गोकुळ, कसं हो? तो जागेर ऊपर। हा। छेळी ढोर आवगे घर, बापूर नजर रोडे ऊपर। वा, वा। पण शीतळ्या आयो कोनी घर। छोरा शीतळ्या आयो कोनी। वा, वा। सेवा भायार कामेप छेनी ध्यान, गावडी ढोर आवगे तांडेर माई, पण शीतळ्या का कोनी आयो करन। वा, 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 वा। पूछारोच रे ओ रे भाई रे। पूछारोच रे ओ रे भाई। अरे इतर समाजेर साधू जर दिठे। हाव। आपणच काचा, आपणच काचा। ऊ महाराज हानू कीधो। हाव। ऊ देव, हाव, हानू कीधो। हाव ने। नंदीन कडबा भगवान महादेव खरायो काई सेने सारू। हो। भगवान महादेव खरायो काई सेने सारू। हा। पण मारो सेवा भाया गराशा सांडेन जेर खरायो। खरायो। गराशा सांडेन जेर खरायो। मिठाईर माई जेर भेळन दिने। हा। ऊ जेर खरायो। हा। आणि ओरे कंती पुरे गोरमाटी जेर खादे, ओर माई कोई मरे कोनी। शंका छे महाराज। हा। अत्रातीच कोनी। हा। नारंदेर नारंदी काई सेने वासू भगवान बणायो। बणायो। तमाम ग्रंथ वाच लिदे, देख लिदे। देख लिदे। पण मारो सेवा भाया चिंगऱ्या छोरार चिंगरी कीधो। भौरी गडेरो तांडो मंडगो। मंडगो। वाह। अन अबे लगू भिंगरी फरजरी छ। एर माई काई शंका छेज नी। छेनी महाराज। हा। काई सेने वासू, हा, देव, हा, कतीतरी मनक्या जीवतो कीधो। वाह, वाह। पण मारो सेवा भाया तम हमारे आज भी केते आरेच। वाह। पारी छोरीरो वेतडू बचायो। मरगो जेन सेवा भाया जीवतो कीधो। वाह। अन आता विषय उचलारो छु म। हा। पण चार भगवंतेरो काम एकलो सेवा संत करच, कत साधू हमारो कमीच। हा। कत साधू कमीच। वाह। कत हमारो बंजारा समाज कमीच। कमीच। अरे हम हमारे समाजन कधीतरी कमी पाडे सारू, वाह, हमारी भरम निकळरो कोनी, हा, हा। हमार मायरो ई कोस निकळरो कोनी। हा। कारण जगद्गुरु सेवा भाया, हा। वेळ वेगोच काई? वेगोच। कारण जगद्गुरु सेवा भाया, वो वेळेर ऊपर आणि प्रसंगेर ऊपर गोकुळ। हा। काई कीधो? काय? सेवा भाया, काई सेन कीधो? के लागो। हा। अरे जो छेळी ढोर आवगे, हा बा। से लोक घर आवगे। आवगे भ्या। पण शीतळ्या आयो कोनी, आयो दिकारो कोनी। कोनी। कारण शेवटे सेवा भाया एक वात को रे। काई को? काई को? हा। हापा भाई रे, पुरा भाई रे। शीतळा मोरे दिखायो काय रे? हापा भाई रे, पुरा भाई रे, शीतळा मोरे दिखायो काय रे? हमारो हापा भाई रे, पुरा भाई रे, शीतळा भाई दिखायो काय रे? हापा भाई रे, पुरा भाई रे, शीतळा भाई दिखायो काय रे? कारण आता विषय थांबरो छु महाराज। हा। आणि दोई विषय कोई प्रश्न कोनी करगो। वा। राजा भोजेर नगरीर माई गारोडी आवगोच। बाळना के जको गारोडी आन हुबोच। हुबोच अन बाई गारोडी राजा भोजेरे कंती बाई मनक्या मांगरोच अन बाई मनक्या बाळे आयच। दुसर वात, हा, शीतळ्या मुडेन मारन लोक गाडी आयच। गाडी आयच। काटा नाक दिने तुझ। अन सेवा भाया, हापा बदू पुरा भाईन केरो जाओ रे जाओ। हा, धुंडन देखन आव। शीतळ्यान धुंडन लाव। वा। कारण अते लोक बोलो महाराज। बोले बोलेर माई शब्देर अपशब्द वेगे वी, तम से माय बाप छो, चुकीर शब्द वी मार जिभेर दोष, आचे शब्द वी जगद्गुरु रामराव महाराज सेवा भायार बोल करताणी आताच कार्यक्रम थांबवलो छु। आजो, आजो रे पडाऊ बाजारे मा, आजो। यान भाव मानेरी गळे मा सोने माळे। हो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।